जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। तो चला आज के खबर के शुरुआत करथन। भाजपा विधायक अउ रायपुर संभाग प्रभारी सौरभ सिंह ईडी ऊपर सीएम भूपेश बघेल के बयान ल लेके पलटवार करत कहिस के मुख्यमंत्री ईडी ल झन धमकावय। आखिर का वजह हे के सीएम ह कानून ल अपन काम करे ले रोकत हे? भ्रष्टाचार करइया अफसर अउ चुनिंदा कारोबारी के इहां छापा म बेहिसाब संपत्ति अउ भ्रष्टाचार के प्रमाण मिलत हे, त ईडी के कार्रवाई ले मुख्यमंत्री ल दिक्कत काबर होवत हे? बड़ा दुर्भाग्यपूर्ण बयान आज माननीय मुख्यमंत्री जी का आया है। पहले वो ईडी में शिकायत करते हैं और आग्रह करते हैं कि ईडी कार्रवाई करे, फिर उसके बाद ईडी की कार्यशैली पर फिर से प्रश्न चिन्ह लगाते हैं। जो लोग छत्तीसगढ़ को लूटने का काम किए हैं, उनके खिलाफ क्यों नहीं कार्रवाई हुई? और अगर आज मुख्यमंत्री के नज़दीकी लोगों के ऊपर, जो उनके आसपास के रहने वाले लोग हैं, उन पर अगर कार्रवाई हो रही है, इतना मुख्यमंत्री जी को कष्ट क्यों हो रहा है? कानून को अपना काम करने दें, और कानून जो काम कर रहा है, वो सही काम कर रहा है, इसमें इनकी तकलीफ की क्या बात है? सीतापुर थाना क्षेत्र के